सांभळो, हमारो तांडो ठाणागुंदी यादगिरी बाजूर माई। हम ये महाराजेन हम लेगे ते 22 वर्षेर आंग। 22 वर्षेर आंग लेगे ते हम जनावत कलापथर माई काई देवी पार लेतो तो बाप, मामा राठोड चव्हाण, राठोड नी, हमार मामा छी तो। जको वत देवी पार लेतो तो वत देवी सेवाभायारो भजन कराताणी परबाती काई स्वतः मार भेनेन बेटबेटा कोनी वेते। बापूर हातेती काई नारळ घालनो, वोन बेटबेटा वेगे छे। ये वैसेर माई हमार कन आयोजन 22-23 वर्षेर वात। अभी म का उठो तू आयरी करेन कतो, अबेर पिढीर माई छच्या पर, छच्या पर, छच्या पर हमार सामने कतो, ये वैसेरो दी या तीनच माणस मळच। एक एक तांडे हो। खबर है? ये वैसेर माणस हर एक तांडे माई, अजे 15 वर्ष या 10 वर्षेर वरपर काई देखा, ये पिढी आपणेन मळेनी। ये पिढी मळेनी, ये पिढीरी वाते, ये पिढी संस्कार, ये पिढीरो नातो, आपणेन पर चूक जावं तो परकोट्या वेगे तर हमार साम असे पिढीर माणस छेनी। ये पिढीर माई, ये वैसेर माई, भजन बोलरोच मामा कन कतो, हमेन घण खुशी कतो, एक एक 2-2 तोला, 3-3 तोला सोनो देना कजू वेगी छे। एनो भजन सांभळे जेर माई, येन हमेन खुशी वेताणीन 50-1 रुपया देरो छूं, मारो नाम मानसिंग पवार छे। मानसिंग पवार। आपल्या जागे पर गेलो म्हणतो की बरोबर हरकत नाही। नारळ काय दिले भगवान सेवालाल दिलं तर अहो बालबच्चा देवाला हो काम करा आपण साडे काम वेगळं होत। कारण कसं आहे ना, मानसिंग पवार ही 51 रुपया देतं। भगवान सदाकाळ सद्बुद्धी देण्या कारण शिरोमणी.